ए सुन तो वो। सु बात छे। ये साले कौन से भाषा में बात करथे यार, समझ नहीं आते। ते कौन गांव के हच वो? હું ગુજરાતી છું। अरे वाह यार, मस्त बात करिस हे। छत्तीसगढ़िया अउ गुजराती के राग बिराग अब मिलही। मोला बिहाव करना हे, एकरे संग बिहाव करना हे। एकर संग बात करे बर बात ला आगे कइसे बढ़ाओं? हाँ, गाना गा कर बात ला बढ़ात हूँ, गाना गा के। सुनना रे, तै कदम के फूल, तोर हंसाई देखाई, हाँ, आँखी मा झूले झूला रे, मोर बैजंती के फूल, तोर रंगना, हाँ, आँखी मा झूले झूल, मोरे मन मा आँखी मा तोर चेहरा हा झूले झूले, तै कदम के फूल। भाई, बेहतरीन सपना रहिस भाई, एकदम जोरदार सपना। हाँ, अरे, टूरी, सपना मा तो सपना देख रहे, फेर मोला हकीकत करना हे ला, कइसे हकीकत कराऊँ ला, कइसे सेटिंग कराऊँ? अरे यार, राम भाई के बारे में भुलात हूँ, राम भाई फोन लगात हूँ, ये सब चीज में एकदम माहिर हे, जरूर मोला सेट करे के कोई ना कोई उपाय दिही। पढ़े लिखे बर बे, तुंहर जांगर ह नइ चलय। खेले ला आहत बने खेलतेव चुपचाप, झगड़ा लड़ई काबर होत हव बे? हैं? काबर होत हव? मत होय करव। चलो, हाथ मिलाव। मैं तो बोलत रहेंव भैया, ये मन तो महिला मारथे अउ। अरे, बड़े भाई ये नइ मारे जाय। तो रुक, फोन आत हे। अरे, मोर दोस्त के फोन आत हे। चुप रहू, कुछ मत बोलहू, ठीक हे? उठात हूँ। हेलो, हाँ चौहान भाई। अउ राम भाई, का करत हस यार? ए दे यार, वीडियो शूट करत हूँ, अमिताभ बच्चन के संग में हवं। ए राम भाई घलो खाना कभू कभू बिक्कट फेंकथे। अमिताभ बच्चन शूटिंग ले फेंक। छत्तीसगढ़ के का हे ना, पहिली आदमी हरंव, जेला अमिताभ बच्चन के संग म मोला शूटिंग करे के मौका मिलिस हे, त इहें आए हवं। ले त ठीक हे राम भाई, तैं शूटिंग में बिजी हस, त ले रखत हंव। नहीं, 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 तैं गोठिया ना भाई, वो इंतजार करही, मोर बिना ओकर एक शूट नहीं हो सकय। त सुन राम भाई, एक झन लड़की हे यार, ओकर से मोला बहुत प्यार हो गया भाई, ओला कइसे बिहाव बर प्रपोज करांव, मोला कुछ समझ नहीं आत राम भाई। तैं सब चीज में माहिर हस, मोला कुछ उपाय बता भाई, मोला लाइन में लाए के यार। आजकल लड़की मन ला इंग्लिश बोलइया बहुत पसंद हे। देखे ते चौहान, मैं कइसे धुर्रा छोड़ा देथंव अच्छा अच्छा के। अरे, तोला आथे नहीं इंग्लिश? वाह, आथे ना मोला भाई। ABCDEFG, PhD, degree, diploma, गिरटी गिट्टी प्लस्तर। What is this? You come here. What is your name? हाँ, हाँ, सही जात हस चौहान, सही जात हस। एक दिन ते मोर नाम रोशन करबे, मैं जानत हंव। ले, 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 जा, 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 जा। हाँ, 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 ठीक हे भाई। आज जात हंव मैं, हाँ, धुर्रा छोड़ा दूँ। फट ले तैयार होवत हंव भाई, ओकर घर जाहूँ, जात हंव। दिया बार के वो गोरी, तोर मुँह ला देखो दिया बार के, दिया बार के वो टूरी, तोर फोटो देखो दिया बार के। ये इम्प्रेस करना भाई, टूरी ला, टूरी घर चलता हूँ। दीवाना होगे रे, दीवाना होगे छोरा रे, मुंडा रे, टिन्नी के पाछू। हाँ, हमारे घर साले रे, हैं? पूरा ओखर मया सब ला भुला गया साले ला, हैं? ई घर ताय का यार? ई घर तइसे लागथे। रुक जाके देखत हंव कोन कोन हे घर म। बात बन जी होई घर त मजा आ जी भाई। कोन कोन हे घर म देखते जा रहे हैं, रुक। હું કેમ છો? ए दे, ए हरे गुजराती में गोठियावत। का कहूँ एला, हाँ, मोर दोस्त ह अंग्रेजी में गोठिया के रिसे, अंग्रेजी में गोठिया तो इम्प्रेस हुई। Who are you? आय, मतलब? निचट गधे का, अंग्रेजी नहीं जाने, अंग्रेजी जाने नहीं, गुजराती हिंदी बस समझथे तइसे लगथे मोला। इतनी जल्दी भूल गए? कल ही तो मिले थे। मैं कहूँ जी, who are you, मतलब आप कैसे हो? ओ, who are you, મજામાં। पजामा? तैं फेर मोर सलवार सूट में दिखत हस। अरे पजामा नहीं, मजा मा, मतलब बढ़िया हों। कोन छो डोकरी? ये डोकरा कोन हे? ये मोर बाबा हरे। अच्छा, तोर बाबा हरे। इंग्लिश में बात करे हूँ। एकर बाबा जी कत्ता को इंग्लिश में बात करूँ, मोर इंग्लिश ला देख के वो इम्प्रेस हो जाही, त मोर बिहाव कर दिही। नमस्ते फादर। केम छो? आई, मैं कहे हूँ बाबा, नमस्ते फादर। तू हमार को इंग्लिश में गारी देता है रे, हैं? बाबा। तेरा बाबा फादर, तेरा दाई फादर, तेरा पूरा खानदान फादर रे। बाबा, आपका बीपी बढ़ जाएगा, आप शांत हो जाइए, आपको दो बार हार्ट अटैक आ चुका है। ए, मेरे बाबा को दो बार हार्ट अटैक आ चुका है, अगर तुम्हारे वजह से दोबारा आया ना तो तुम्हें जेल भेजवा दूंगी, दोबारा यहाँ दिखना मत। हफर गे साले रे। हे भगवान, एक झन डोकरा साले हा तोर पोस्टमार्टम करके कुदावत रहिसे, अउ ये डोकरा हा साले मोरो ज्यादा जकलेट होय भाई। वो फादर के मतलब नहीं जाने। फादर कहत हव त तोर दाई फादर, तोर दादा फादर, मुँह साले मार रहिसे। धन तो देखे थव, मोर से धन तो साले ला हार्ट अटैक नहीं है, नहीं तो टूरी मोला अंदर करवा देतिस। कुछ कर भगवान, कुछ कर, मोर उमर निकलत हे, मोर हाथ में तैं बिहाव के लकीर नहीं लिखेच का भगवान? कुछ कर भगवान, आज के बाद टूरी चकलस में परना च नहीं है। जब तैं चाहबे तब मोर बिहाव होही, कोई टूरी चकलस नहीं। आज के बाद बिंदास रहना है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं आपके दोस्त ग्लोवर चौहान। मैं राम प्रसाद साहू। मैं खुशी वर्मा। संगवारी हो, ये हमर ये जो नाटक बनाए हन, आप मन ला कैसे लगिस, कमेंट में जरूर बताहू। और एकर से भी अच्छा से अच्छा नाटक आप मन ला हमेशा देखे ला मिलही, तो देखे बर चैनल ला सब्सक्राइब कर दो और वीडियो लाइक जरूर कर दो संगवारी। संगवारी हो, इसने पारिवारिक वीडियो हमन लगातार आप मन के एंटरटेन बर हमन हा लात रहिबो, मनोरंजन बर। तो वीडियो ला एंड तक जरूर देखे करो संगवारी हो, और शेयर करे बर ना झन भुलाए करो संगवारी हो। शेयर करथव तो हमर मन के बल बढ़थे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन नेक्स्ट वीडियो में।